कोड़ा पार के, वो दुखही उसने कहिया हमला, ओकर नवे दाबे हन, तहन गोप ले मुंह ल फुलो दी। उस डहा ले नाक इतनी गोठियाय। अइसे करथे। माता मन के मुंह तुमा असन हो जाथे, कथ हमर गांव में। कैसा लगा मेरा मजाक? अब इहां देखेच नहीं हन, का जानत हन। अउ माता मन रिसाथे त उकर मुंह तुमा असन, काबर तुमा चिक्कन रथे गा। तुमा ल बने बनाय हे भगवान ह, चिकना दे हे से। एमन कहांचो नहीं जाय रे, तेकर ले बना देथों कहि गांव। हमन ला देखत हस नहीं, डारा खांधा। हां? त गा, ते अभी रोकवा जी, बिहनिया कन बर फेर पीकी फूट जाही। एकरे वो नौ ठाकुर बिल्डिंग ढाल डारत हे। हमन खेती वाला अंते मन मरत हन। एमे डीपी डारे लागे ना झई मई डारे लागे, वो त अपने अपन भभक जथे भैया। मैं ओकरे सेती के हम बाढ़त रह रोगहा, कौन पैसा देत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन ला भगवान बने बनाय हे, अउ जे भजन नी करही नी त सोच ले, काली सैलून जाना पड़ जाही। अगल बगल देखो, जे नी भजे तेल, कोचक भजना। सैलून जाय लाग जाही बहिनी कही। त भगवान अतक सुंदर बनाय हे, त कम से कम भजन ल त करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। भगवान के भक्ति में पावर हे। अरे मरइया रही तेला अजर अमर बना देथे दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रणाम सबले बड़े पुण्य हे। शिव जी पांव परे लगे राम जी ला, हे सच्चिदानंद महाराज, तोरे कथा सुन के आत हों, अउ तोर दर्शन होगे, मोर जीवन सफल होगे। सती ल त मन के भ्रम हे, सती कथे, जेला पाथस तेला पांव परथस वो। शिव जी कहे लग गे, इही तो भगवान हे, भगवान होतिस त ओकर घर वाली ल कोनो चोरा के लेगतिस, जानतिस नहीं, वहां डारा बटल पूछथे ते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम नहीं मानन वो, हम परीक्षा लेबो तब मानबो। शिव जी कहे लग गे, तोर जनम बेकार होही तइसे लागत हे। दुनिया के परीक्षा भगवान लेथे, ते भगवान के परीक्षा ले। हव, हम परीक्षा लेबो तब मानबो दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर चमत्कार के नमस्कार हे ना आजकल। हव, साधारण रबे त तोला कोनो माने नहीं, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हां, आजकल चमत्कार दिखाय लागथे दादा, तब मानथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अभी चमत्कार देखाइस नहीं कोरोना ह, त कइसे मानी? सब मास्क लगाइन अइसे। सूजी लगाव, के सूजी हो? एक अउ डोज बांचे हे बहिनी, एक डोज हे। अब वो छेदा हो गे हे, बहाँ गोभई के मारे। गरम पानी पियो, घर से बाहर झन नी निकलो, अइसे कहि के, हां? हम तो कोरोना में नी रुकेन हम। तुंहर गांव बतात हों, कोनो ल झन बताहू, नी त मोला तमाशा हो जाही। त गा, अइसने नवरात्रि लगे रहिस जी, जंवारा बोय रहिन हमर गांव में। हां, जंवारा बोइन सेवा करइया नी जाय गा, कहां के जंवारा बाढ़ही बबा? अइसने नवरात्रि में चैत हमरो घरे अभी जोत जलत हे, हे नी? हां, हर साल जोत जलाथन हमन माता जी के। अब वो जंवारा बोय रहय उंकर घर, हमन घरे घर के कलाकार हन ते झांक जी ना चल जाय हमर घर। वो तो एके झन बइठ के एके झन निपटा देन हमन। कइसे? रात दिन भजन ओकरे सेवा करत हन ते नी सकबो। अब उंकर घर कोई नी गाय गा, जंवारा नी बाढ़िस। एक दिन किहिस महाराज, हमर घर तो कोई नी आय गा, कइसे करन? कहि नी हो कोनो जाय तेन मनमाने सैनिटाइजर छीते। गिली बिली खोत ले, वो जवइया चेत जाय के लगे। त गा, कोनो नी जाय। पंचमी आगे, जंवारा बाढ़बे नी करत हे। कइसे करन? मैं नान नान लइका ल धर के गेन, चलो। जेमन कहीं अइसे थपड़ी बजाय ल नी जाने, ते मन ल ले गेंव, चलो। कोरोना लगे हे कथे, मरबो त मरबो, जान दे, चल। हे नी, ओतका बड़ देवी हावे, तेकर कर थोरे मर जाबो, मर जाबो, तर जाबो। नवरात्रि चलत हे। कइसे? गेन गा, एके झन पेटी बजाय, ढोलक वाला, हे नी, लइका मन थपड़ी बजाइन, हां, पंचमी ल हमन माने, उहां ल ओ सैनिटाइजर मत छीत कोनो ल, लइका अकबका जाही, तोर का जाही। कइसे? अतका बड़ देवी हे तिहां वो ओला छीतत रबे। झन छीत केहेन, पांव परेन वो दिन ले, अउ सरमाइन होही सेवक मन, तहन पेलिन सेवा करे बर। तब ओकर आखिरी दिन अउ आबे कथे, हव, आबो न अउ। कइसे? हव, सब झन गिन उहां दर्शन करे बर गांव भर के, कोनो ल कहीं नी होइस, जे सैनिटाइजर छीते तेला कोरोना होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर मन में डर रहिस ना, ओतका बड़ देवी हे, तेकर विश्वास नी करत हस, वो कइसे वो एल्कोहल ह तोर काम ल कर दिही का? वो तो बल्कि नुकसान करथे गा शरीर ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हां, ये हो गे हे वो सैनिटाइजर के हे में। कइसे? अब गर्मी में फोसकी फोसकी हो गे गा। अब फोसकी होई ते ले छोड़त नहीं कहि के कोकम दिस ओला। रात दिन उसनिंदा होय हे। कोकम दिस अउ सैनिटाइजर ल छीत दिस गा। वो एल्कोहल हे दादा, रो रुआ डारिस हे। का होगे कथे, अगियात हे, छीत पारे हंव, काला सैनिटाइजर ल किहिस। वो बांची गा उसने कोकमी होके ते लगाबे ते, रो रुआ डारे हे, भोगे हे। हां, त जे सैनिटाइजर के विश्वास करही ते ह दुनिया म जीही। कइसे? हमन जे कहि दे दुनिया ह गा, उही में जे सनातन धर्म ला आथे तेकर हमन विश्वास नहीं कर सकन। अउ जो कंपनी नहीं, ओकर कंपनी के फायदा होगे, बेचा गे। कइसे? वो का बने चीज हे कथस, वो छींक देथे। कइसे? भट्ठी बंद होगे त उइला पी दिन कई झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। उसने तो हे वहाँ वो अच्छा चीजें कहाथस ते सैनिटाइजर ला। सैनिटाइजर छीतो, भगवान के पूजा कर, मंद ला छींक पूजा करबे दोकहा, भगवान प्रसन्न होही तमाशा। अउ उसने तो हे वहाँ, अउ का चीज कथस ते, बने चीज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अच्छा चीज हे तेला हमन अनुसरण नहीं करत हन, हे नी? हाँ, जे गलत चीज हे तेला घर भीतरी में राखत हन। यही सब दुख के कारण हे जी। तो भगवान के अनुसरण करो, राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन। हमन ले ज्यादा दूसरा जीव विश्वास करत हे। कइसे? कुकुर ला वैक्सीन लगे हे, कुकुर ला धुन अइसे मास्क पहिरथे हो, कइसे धुन गरम पानी पीथे कथ, तोला कोरोना होहे, तोरे जूठा ल खा दिही हो। अब एक झन के कोरोना कथस, गांव भर कोरोना होहे, सबके जूठा ल खा दिही अउ डामर रोड में सूत देथे हो। हाँ, एको झन कुकुर ल कोरोना होइस? कइसे? हमन छुए बर डर्रात हन। ददा ल कोरोना होगे त ओकर दई नी जाय ओकर कर। ते मर जबे त मर जबे, वो लोग लइका ल कोन देखही कथे। हव, तिही देखइया दुखही, जीवन भर के साथी, ते मर जबे त मर जे, छियास नी, सेवा नी करिन। हमर पत्नी अब्बड़ प्रेम करथे जी, हव, कोरोना होन दे, पता लग जाही तोला। अइसे ये भगवान परीक्षा ले हे। हाँ, पति ल कोरोना होगे त पत्नी नी छीस, पत्नी ल कोरोना होगे त पति नी छीस, अउ एती गाना गात हे, सातो जनम, तोर एके जनम में कीरा परत हे, सात जनम कइसे सफल होही? कइसे? सात जनम के कसम खाय हस का? मरे जिए बर साथी बने हस, अउ कोरोना होगे त ओला छीना बंद कर दिन गा, ओकर कमरा में जाना बंद नी कर दिन। तोला होय त होय, वो मैं काबर मरहूं? लोग लइका बिना धर के हो जे, हव, मरही तहन अउ बनाबे दुखही ते। हमन जानत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सात जनम के रिश्ता हे, ते सात जनम, अरे एके जनम ला सफल बना, तब भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। ये बात हे, तो सात जनम के रिश्ता हे, तब पति अउ पत्नी में सुमति होना चाहिए। मरे अउ जिए बर ते तैयार हो, तब तो पति पत्नी बने हस। दुख अउ सुख बर साथी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे ददा। कइसे? हाँ, भले मर जाबो त मर जाबो, लेकिन जीवन साथी त बने हन का, हे नी? ये बात हे। त आजकल हमन सब मतलब के स्वार्थ हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वार्थ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सब के यह रीति। त स्वार्थ म जिंदगी आनंद नी हो भैया, निस्वार्थ प्रेम हो, पति हो या पत्नी हो, पुत्र हो या पिता हो, भाई बहन हो, एमे निस्वार्थ प्रेम हो। अउ निस्वार्थ प्रेम भगवान ही दे सकथे। हमन कोई ना कोई स्वार्थ म सब फंसे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे परीक्षा हे, भगवान हा परीक्षा देखा दिस रहा तो रे, मोर मोर कहात हो ले तो कतका तोरे तेला देख ले कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो कुकुर अतका विश्वास हमन ला नहीं हे भगवान के प्रति। सबके जूठा ल खा के डामर रोड में सूत जथे, जेमे ट्रक चलत हे दिन भर, आ चपक, तोर हिम्मत हे ते। कइसे? तोरे हाथ में मरे के होही, तोरे हाथ में मरबो जी। अउ तोर ट्रक में मरे के नहीं होही नहीं, त 18 ठन ट्रक ल चढ़ाबे तभो नहीं मरो मिस्टर कहाथे वो। हमन ल कोरोना आगे नहीं त वह गद्दा एसी लगे तिहां नींद नहीं परे। अउ वो कुकुर ह 18 झन के कोरोना वाला जूठा ल खा के डामर रोड में नींद भर सूत जात हे वो। त पूर्ण विश्वास वो पशु करत हे, लेकिन हमन नहीं कर सकन। यही तो सब दुख के कारण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती ल विश्वास नहीं होथे भगवान के प्रति, अउ विश्वास नहीं होय त हम परीक्षा लेबो, त का परीक्षा लेबे? कथे हमर मन। परीक्षा कई प्रकार के होथे, हे नी? त शिव जी बर रूख के खाल्हे में बइठ गे, अइसने माला धर के, अउ सती ल कथे, "ले भाई, का परीक्षा लेबे त ले डार।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम अउ लक्ष्मण ओती ल आथे, सीता ल खोजत। त एती सती पहुंचे लग गे, सती कथे, "जिही ल खोजत हे, तिसने बन जथों।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता ल खोजत हे ना, सीता च बन जथों, अउ हाय सीते कहि कही, तहन फेल हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती का बन गे? सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बनाए हे, अब पेड़ के ओर में ठाढ़े होगे, खाड़े होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती सीता माता के रूप बनाए हे अउ रूप बना के अइसने मुड़ ल ढांके हे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। हमन ल नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे का, माता मन ल कथे, गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग कोरसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाए। नावा नेवा निना, हाँ, अब आठे दिन होई तहन वहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगाथे भई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे एला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहंव दाई हो, नी आहे तेला कहत हों। अब अतकीच आदमी थोरे अंवरी म गाऊ हे, कई झन आएच नहीं। अइसन नहीं आ, कुड़ेरा वाला, मैं नी आंव बहिनी, खाथों तहां सुतथों या कही। वो सुतेच बर जनम धरे हे दुखही। अरे को कनी त आजा कथा में, ए माता मन के मर्यादा, ए अइसे मुंह ढांके। त सीता के रूप बनाना कोई मामूली नहीं हे ददा। अगणित उमा, रमा, ब्रह्माणी, है नी? पार्वती, लक्ष्मी, कइसे? हाँ, अब ब्रह्मानी ये तीनों झन मिल के घलोक सीता असन बनबो कही नी, तभो नी बन सके, अतक सुंदर हे माता जानकी। त एके झन ये सती ह सीता असन बनहूं कही बन सकथे? कइसे? सती सीता के रूप बनावे, अब पेड़ के ओट में ठाढ़े हे, त परमात्मा नी जाने का अंतर्यामी, वो तो लीला करे बर जनम ले हे। हाँ। कइसे? विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा, अपन इच्छा से जनम ले हे, त का लीला करे बर जनम ले हे, तेल नी जानही। अउ सीता कहाँ गे हे, तेल नी जानही वो, सब ल जानत हे, लेकिन नर लीला करना चाहत हे ना। हाँ, मइनसे मन जइसे अनभिज्ञ रथे, तइसने हमला नर लीला करना हे भई। भगवान ह नर लीला करे हे, अब हमन ह राम लीला करथन। कइसे? भगवान का कहे, सीता तुम पावक पर करहु निवासा, ते अग्नि में प्रवेश कर ले, अब मैं हर नर लीला करना चाहत हूँ। नर मतलब मइनसे। कइसे? त हमन का कथन, राम लीला करेंगे रे। राम के लीला ल हमन कर सकबो? वो तो नर लीला, मइनसे मन के लीला ल करे हे, हमन ह राम लीला कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त मइनसे जइसे अनभिज्ञ रथे, तइसने अनभिज्ञ हे। परमात्मा ह नी जानही का सबला। सीता के रूप बनाए हे सती, हाय सीते कही तहन फेल हो जाही। एला भगवान कहत रहिते हे, है नी? अइस गा राम जी, अउ सीता के रूप बनाए हो कहत हे, राम जी हाथ जोड़ लीस, हाथ जोड़ के कहे लगे, दाई, पिताजी कहाँ हे? ते एके झन जंगल में का करत हस किहिस गा? सती ला, दाई, ते एके झन जंगल में का करत हा? शिव जी कहाँ हे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ये नंदी आत हे अब। हाँ, दई ददा अलग हो गे, ये घूमत हे, कते कर हे रे कही। तागा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सीता के रूप बनाए हो कहत हे, प्रणाम करे लग गे राम सरकार, है नी दाई? अउ भोलेनाथ कहाँ, ते अकेली ये जंगल में का करत हा? शर्मा गे गा सती, आई हम तो सीता बनेन दाई, ये कइसे चिन्ह डारिस? कथे नी चिन्ही दुखही, भगवान हे ते ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शर्मा गे, जे गलती करत हे तेकर सर नीचे हो जाथे। सती मुड़ी ल गड़िया दिस, आँखी मूंद दिस, राम लक्ष्मण पाँव परिन आगे बढ़ गे। अब ये चल दिस कहिके आँखी ल उघारिस नी, त ओती राम लक्ष्मण सीता आई, अभी त ये ला खोजत रहिस दई, ये कहाँ लागे? देख, सती परीक्षा ले ल गे हे, लेकिन सती के परीक्षा हो गे ओकरा। तग राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। सीता के रूप बनाए रहा, सती शर्मा गे अउ शर्माइस, राम लक्ष्मण आगे बढ़ गे, है नी? एकरे परीक्षा हो गे ददा। वो तो जेती देखे तेती राम लक्ष्मण सीता दिखी आई। अभी त ये ला खोजत रहिस दई, अब कइसे आगे? कथे भगवान के लीला ल जानबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती सीट ले हो गे अउ वापस आइस गा भगवान करा। शिव जी आँखी मूंदे हे। शिव जी कथे परीक्षा ले डारे वो, त लबारी मार दिस वो। कछु न परीक्षा लीन्हा गोसाई। देख भगवान करा, जे डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल चलात हे, तेकर कर झूठ बोलत हे। साधु मन आँखी मूंदथे तहन दिख जथे, आँखी मूंदही नहीं ते सब दिख जही। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल, महूँ रिहर्सल करेंव गा, कते करे औरी कही, नी दिखे। भात खा के सुतइया मन ला दिखही जी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। हमर पावर नहीं हे, थोरे देखे सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत हे, हे नी? कइसे? तेकर कर झूठ बोलबे त बाँचबे, वो आँखी मूंदे कही जान गबे, वो निचट भोला नहीं हे। हाँ, दिमाग गरम होगे त उही गिराथे जगह जगह गोला ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बम कथे नहीं, बम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अणु बम, परमाणु बम, ये सब ले बड़े बम। कइसे? अयोध्या में जाबे सीताराम कही, चाहे कोनो ला अमराय, माता मन ला हो, चाहे पिताजी मन ला, सीताराम, सीताराम। वृंदावन में जाबे त राधे राधे। कइसे? राधे, वो रिक्शा वाला मन राधे राधे कथे, वो घुच के कि नहीं कहे, "ओए, राधे राधे" के मतलब घुच। ठेंसही तोला वा। कइसे? रोड में खड़े रहबे त। अउ काशी में जाबे त अलकरहा हे ददा, उहाँ बम कथे, बम। अखाड़ा मन में भई, अउ रेलवे स्टेशन में बम कबे त हल्का मच जाही। अखाड़ा मन में जाबे साधु साही में तब बम कही। कहाँ से बम कही त, हे नी, छत्तीसगढ़ से बम। हमन गे रहेन काशी त। हाँ, वो तो जाते साठ भजन करे के मौका मिल गे जी काशी में। पहिली साल, कोरोना के पहिली अउ साल गे रहेन। काशी में उतरेन त जइसे बनारस में उतरबे, हनुमान जी के मंदिर हे, रेलवे स्टेशन उतर, वो हनुमान जी के मंदिर, 7 बजे उतरेन, आरती चलत रहे हनुमान जी के, वो बेग ल उही कर मढ़ाइन गा। हाँ, अउ देखी चोवा चंदा ल पंडित आरती धर के आथे, "कहाँ से आए हो?" कथे, "छत्तीसगढ़ से।" "भजन जान?" "लान ना, हमर तो ठेका हे," कहे। त सावन में बोल बम वाला मन गे रहे, हमर छत्तीसगढ़ के झलोक गे रहिन होही। कई झन रेल के इंतजार करत हे, कई झन प्लेटफार्म में उतर के सुते हे, काली चढ़ाबो जल कहि के, कई झन जल चढ़ा के आत हे, हमन उते के रहन। अउ ओती यूपी में एके सुल के भजन हे, वो ढोलक टूटे त पेटी टूटे, अउ टइया पेटी रथे ओती। अउ हमला दी त हमर सुल के गायन हमन गा छत्तीसगढ़िया भजन। त गा सावन में प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हव, गे रहन सब कांसी, एला ढोलक धरवाए। ये दूसरा डहर गे रिहिसे। हम भूतेश्वर सकबोन गा कथे, हाँ जा भूतेश्वर। ये सिरपुर गे रिहिसे पैदल। कइसे? हमन तीनों चारों झन कांसी चल देन। अउ कांसी गेन त ये नइ रिहिस, तब एला बजवाए ढोलक ते धर। ओ झुमका, ये तो सिरपुर डहर गे रिहिस, बानासुर के राज में गे रिहिसे। ये भूतेश्वर हमर जिला वाला में गे रिहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, ये मन जाए रतिन गा, हमन एक ठन बात गलत बोल पारे। कइसे? रेल में जाबो, प्लेन में आबो किहिन। त ये तो डोंगरगढ़ के उलन खटोला में चढ़े नइ सकिन ये मन दोनों झन। वो तरी ल देखे तरिया, ए बाबा गिर जाही। आँखी ल मूंदे रहा डोंगरगढ़ में। त हमन गेन ते दिन उसने कहि पारे, रेल में जाबो, प्लेन में आबो कहि, हे नी, जल्दी आ जाबो। हाँ, वो तो 1 घंटा में, हाँ, सीधा रायपुर। अइसे कहि त ये मन डर में नइ गिन। ये मन, ए बाबा, अइसे चघही। जब वो उड़न खटोला में चघेन, तिहां त हमर जी उड़ाए धरत रहिसे। त प्लेन, अरे उहाँ बड़ आदमी रथे जी, चलो कहन तब ले नइ गिन ये मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उहाँ कांसी में गेन, शिव भजन करेन गा, हे नी? ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा,